हर। हा। कुण कुण केन बलायचो तर चार महाराज छनी, चारी महाराज मंडपेम बेणो, गणेश महाराजेन समोर लाव। गणेश महाराजेन समोर मंडपेम लाव। मालम छेनी तमने, इधर बेवा कसे तुझे। आज बेसे नाही गाडी। वन येत बसार लाव एक पब्लिक। हम बेटे तान छाती पर भजन्या छाती पे तू। गाडी बेसे दे। वन समोर लाव जेता। कोण बलाय? भला हम मंडपेम बेटे कोनी? केरो छूं नी, जे टाइम भजन कोनी बोले, ते टाइम पकड़े छे। मंडपेम येता हूँ, मंडपेम। तो मर्दानी। मर्दानी येतो मंडपेम लायो। हा, मर्दानी येतो। हेलो, गणेश महाराज, विनंती छे तर मंडपेम आन बेसणो। Hello, hello. हा। शेर विनंती छे की तम मंडपेम आन बेसणो, आज विनंती तमेन। आजो महाराज, तोन बेसे देनी गाडी। Hello, hello. फरारे के वाटरा दुंदुन जरे काय को घरे तम तम। हेलो, और तर विनंती छे मंडपेम आन बेसो। भजन सुरू करू। हा, हा। मंडपेम आन बसा। आपण सिद्धेश्वर गणेश महाराज आरो, वाघजाळे गणेश महाराज लाव। मनक्या बाथरूम छ तो इनामे जान देसो, लारती तो कोई भी जान हात दस। जेन देस तो पैलवान बेटो तो वती हात देणो। वांग बेटो छे नी कोई जोर लागो तो कन जान हात देणो। आओ। तो मर्दानी। सुरू कर, आओ, आओ। वाह महाराज, गोवाळे महागो उठा सारा। वाह महाराज, वाह महाराज। काय केला गो मग? वाळ मारत छ। ओ वाळे महागो उठत छ। कोनी काय? हा। ये सेवा भायारो अवतार। ये ध्यान दे गणेश महाराज। ये सेवा भायारो अवतार। वो शंकर अवतार कनाती मळो छ? बंजारा समाजेर गोरमाटी छा। शंकर अवतार कनाती मळो छ? तू मार गुरु, म तार चेला, फक्त अवतार कनाती मळो छ कोण केरो। वा रे वा। वाह महाराज। ओ वाह रे वाह। मग गोडेती कोण चालरो तो? सेवा भाया चला के लागो, लंगडो गटला चढो के लागो। अरे वा। उचलान होता है महानो सेवा भाया आपण चलाय। हाव। गोडेती चालू म्हणजे मग घाटकन कोण चालू? अरे वा। मग काय लंगडो कोंबडो छेनी। हा। हा। मग काय केला गो? वाळ मारत छ। हा। वाळे हांगोळो उठत छ। वा। पसपेना याडी केला। हांगोळो उठ पडो ओवडी ती। हाव। इधर बेसानो ती हांगोळो। हा। हा। जर याडी पाणी लेल दी लोटार माई। हा। ये लोटाम पाणी लेल दी। हा। वराई तो हलदा खाई, परदाई तो पोळी खाई। कने गामे नाका पर। अरे वा। हा, हा। वाह, वाह। भजन कोनी बोले रे आपणे? एक फक्त हुक करो, हुक। हा। हुक करो नी। हुक करो। मन कर गिटी भर हमारे। ये काम है गिटी भर। खंडी भरे लेबर, परे मेहनत येतो नी। लेबर खंडी ती मारा ते, हा, ब्याग। ई पीरू महाराज मन का कोनी बोलो? का कोनी बोलो पीरू एक दिन क्या है? हा। ये मारवत ये नेमता। देख महाराज, गणेश महाराज, देख आप। हा, ये स्टोरी चल्या। ये मन वलकाणी सदा कोनी आरो। म इंदुरे शेतेम डाल मेलो। अरे वा। लेबर ले। ये वलकाणी सदा कोनी ना, ये झगला दे कोनी कतरा ठेलो है मेरो। फिट तरी सांग देख, अतरा साटा तोडे आले, यम से वलकाणी जाव। आबाई भीतर सेन होप करो, साटान कोण जामेलोच, अन कोण कोनी गो। वर वानच केरस। येतो काय तारसो? बीड काले जावच। ये ना मग फक्त येते अंग चालू, ये घ्या, पटापट होऊन येऊन। आधी एवढी पटा धुलो। ए, वा, महाराज, वा। महाराज, चमकरोच पड जाईस नाव। पड जाईस तो हुईरो सवार घरेन जाय तो म्हणा। हात जोडो। जगेन ढोर छेळी, सांभळवडी। ढोर छेळी, मिंडी, भेसी, काई हे? तो हेटेरो चारो खाव हेट मुंडी। पावळे लागते जबरदस्त पड जाय। खुद का नाही सांभळे काय, हेट मुंडी करन खाव काय? आदर, आदर खाव। हाव, हाव। पालो खाव, तू चोर, उचो, हेट मुंडी रे नी हो। ये गणेश महाराज आवडा, आवडा। ओ होते बोजा बेटो, आवडा धनगरे बोजा होता असू। ओरा पूरो कुटुंब ले जाता एक टेम्पो जी है। गणेश महाराज से को बेस गो होते। हाव, हाव। ये पर। जणू खारो। जणू हुटेन दान काई केरो। कोण बोजा मोजा एरो चुकाई का ना? हुटेन। हा, हुटेन केरो। अरे बाप रे। इमन बोजावच आहे। येन कते धान ले जाऊन छू। खरं घ्यायचा। वाह, महाराज। मुसलमान बायलर ले जावो पण तिथे काय? हा बा। मारकन पिंजरो फिंजरो काई छेनी। छेनी। हा। लकड़ी। यो लकड़ी पर उल्टी। हम लकड़ी आलू की दीती नहीं की। हा। हेट मुंडी। ऊपर टांगे। ऊपर टांगे। हा। लेदानी इधर बेन छोडू छु। येन मानन जामणा म, जांभळी म काय हाल की दे। हा, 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 हा। मन कथू। उ केलागो नी, हा। बाळा झोळी म। बाप जन्म दिनो। म हानु केरो छु। बना भोगेर तळगे जाणारे छोरा। बना भोगेर तळगे जाणारे छोरा, कुण आयो जन्मेन? हा। हा। हा, हा। ध्यानेम लपाई। पक्को पकड़ दिसले मग। हा। खोटी वाते बोले छेनी। हास्य मत घाल। हा। ध्यान रखा। ध्यान रखा खाली। हा। तहसीलदार आवनाम बेटो। वर हाते चपरासी। हा, हा। चपरासी काय कर, वो देवळी बाहेर कागद लाव। येरकंद तहसीलदार, हा। तहसीलदार बेटो, बेटो सही दे। हा, बरं। ले दो। ले दो। बोला। जाओ। तहसीलदार येरो काय का? हा। चपरासी। काय का? ले, ले, सही ले येरो। हा। ये विचार कीधो। हा। मॅट्रिक फेल आहे। हा। ओळी चला जोडी साता माटा तोड तारा नाही आता। काय विचारो? मनकच किती भरू? बरेच काम किती भरो केलं? हा। मग कोणी भरो? खाली ती labour. Labour, labour. आता 10-15 लोकून भरा। हा। पण ये पिरू मुकरदमनी साता तोडतो इथं। साता तोडेवाळे येला कतरा सरी मग होतो एक। खरोच को। खरोच को उचो हात करो, साता तोडेवाळे येला कतरा। कतरा केला तो? उद्या बापरा वेळ चांगलं साता तोडे। हा, कतरा येला? हा। हमारा तर छोरा केरो। हाल येना आयो तो, हरका, हरका फासवाडी वो फरका मन गलती काय हो, येना आयो तो जामना ना। जगलाम काहीच छेनी वऱ्या। तहसीलदार कलागो, साहेब कलागो, मन निस्ता धाप हिंडू तो ये देवळीम जो वो की, हा, तू जागे अलमारी जो वनू तू जागेती सही मारो छी कलागो। हा। कलागो मार दिमागेरो खेळ छ कलागो। हा, हा। काई छ कलागो? काई छ? सामळ कलागो। पण मार 80,000 पगार दूच, पण मारो एक वात। काई, काई केजी कलागो? काई का? कामच। म टेबले फार हात मेलूच कलागो। हो। तार माई ताकद छ ओतरा मार हाते मार कलागो। ठोका। हा, हा। वही तो की साहेब सन हुण्या मारू कलागो। हुण्या मारे रे छीन कलागो। छीन कलागो। असो ताकदेती मारो केजी उचेती। खचकी हात काढली। मोडपा माईती घालून मार झपाटे पड गेता। पछी पक्को मॅट्रिक फेल येवा। घर चले गो। जाणे की भाई, आजकाल साठाम निनाणे जायचं नाही। काय हो? उद्दिष्ट देतोय का मग 400 दुखी। पण मार वात मान कलागो। मान, मान। 400। हा। अरे बाई, वात ठीक छे बा कलागो। दिशेम साधन निनाळ काढो कसा। याडी कत्ती आया पिसा तू तरी खरी। द कलागो। हा। म्हणजे घेतला कधी वर घरे वटात भात मेलेर, हा। कधी टाकीत मेलेर। हा। घातला केला गो, हा, ही गाले भात मेलूच कला। तार माई ताकद छ वतरी। मारी तो ठीक कलागो। हा। हुण्या मारी तो पिसा कोनी दू कला। हा। बाई पडी पुची खुद रे कसर काय कोई। हा, हा, विसर, विसर। असं हुंगेले किती खर्च हात काढ। हात काढली जसं। बत्तीशी पाडूच मार झपाटे। समज कोण? मालम छेनी तो। बाना भोगेर धागे। म केरो छु याडी छेनी, ओन बापई छेनी। छेनी। छोरा जलमेन आय छ। देख, देख। बाप भोगो कोनी याडीन। हाव। पण छोरा जलमेन आय रे। हाव, हाव। हा। हमार प्रेमदास बेनोई काजीदरारो। हाव। थेट पुनाती आय छे ना, जवळपास कोण तार भजन सामळे नव्हतं। ओरी कामेर जा कती बी लागे लंबर की निकळे भजने। बस। ओतरा गळमेती आय देख। सामळे नाही। हा। ओर सामुती 51 रुपया सफर भेट बाबा। हा। करतानी खेच। नाही। हा। बना भोगेर टाळे। वाली सुगरी। वाली सुगरी। वालीरो बेटा आगत। वालीरो बेटा आगत। सीतान ले जारो तो रावण। जन वाली आंगे जन हबरगो। तार पुरी खानदान ला केलागो, तार पुरी खानदान। ला, ला। फक्त मार डाव पगो टाकला, बादे सीतान ले जो कला। कमी छ काय रावणेर गणगोत पुरो? घर। कमी छ काय इंद्रजीत, कुंभकर्ण छोड ना। हो, हो। निंदेवाळो। वर्षे जागेन झटरे पण टांग उठली कोनी। केर आगत। आहा। जो म केमेलो तो हमार हिंगोली जिल्हा छोड दो। सारी देशेर भजन्या लिया, टांगो टाव करून दो। तरी तयारी छ। कसे नाही? असो गुरु पार्टनर छ मारो वामन महाराज। वा, वा, पण बापू कर हात जोड दे। भरोसे पुरी छ, भाई छ। मोर भरोसे गुडी छ। ज्ञान काई कमी छेनी। तो गुरु छ। तारो काडो काढू छू। झगडा भिडावू छू। वाट लगावू छू रे। तारो, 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 तारो झगडा भिडावू। सातान तीन 10 फाटीयस काई। वतराच रे वतरा। आप मग फाडून वाटलं का तुझं? सातान चेक फाटीयस वर आप। कतेस येतो फिरू, कची फिरू? तार कोई थान बनाव री। फिरू ए। फिरू। हाल हाल ये रे आज। ये झपाटे पळून ना। तमने मालम छ लार केर ते तेरवी रे, मार प्रेम भिन अतरा जोर काढो। कार्यक्रम सांभळे ते कत? हा, हा। दुगाळा। वा रे वा। यंक झटका मिशन मराठवाडा। झटका मतलब? खाये दुनी। माई खुशी दुनी नाव घेवर तारेन धपला 50 रुपये कुचू। तमाशे 1000 रुपये फेकू कते काय। तारे काढो, काढो। कसे जायचं? हा, काय करायचं? जायचं नाही. वा रे वा. जागे बेसन रो. जागे बेसन रो. आज तो काय देली महाराज आज. येने दिशेला काम दिलं. ये तारीख कोण दिनो रे? बोलाव रे, बोलाव. सातार जागे ते असं काय घर पटापट होता. हो, काय चूक नाही. तारीख कोण दिनो रे? बोलाव रे, बोलाव. बोलाव कोणी आपले आपसे इथून केते आहे नाही आपले. चालेल. हा, सीता गीती बागेम. मारीच मामान देखली ती सोनेर हरणा बाण आयो. घर ले जान के लागो मार सासूबाई होता के लागो चितांग. जो एका चितांग लाय कोनी मारो काकी सर. लायच. घर लाय कोनी. लायो. कहानो दिख रहा है. कोनी, कोनी लाय, लाय. गला लोड रहा है. लाय. तारे गाड़े, गाड़े सो. प्रश्न साहब ये। हारो हाराळी जे, हा, हा। 6 महिना छोरी, 9 महिनारो गर्भ। सक्सेस करून होता सेवा भायारो। शंकर अवतार कनाती छ, तो भजन बोले नंतर भजन बंद। बंद। हा। अतरा जल्दी। काही भजनाचा हनुमान उभंच करो फक्त पारधी म्हणून सत्य आहे। राईट। बाळी घाली दोर मी। हाय धोती तरी दे दोर काके। तिथं सस्या खूप लेलो गंती। ज्यादा टाइम ले कोनी आम। रात भर बोला तर पण टाइम कोनी आपण। तू खाली बोल मत। हा, तू बोलायचे, तू कसा बेसे? हा, जन येळ देता हम। हा, हो। फेरी मार रे समाज मा फेरी मार रे। हा, मग 17 मिनिटे उठवतो।